प्रेजेंट्स मारवाड़ी मस्ती। I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop. Hey man, how the hell you doing? I've been just fine, living life with this gun in my mind. All I hear is music, watching your mouth move, damn, you look stupid. काट्याड़े पड़्यो पड़्यो क्यों सड़ा रह्यो छे? ओ थारा पादबा को काम इयां ही चालबो कर्यो तो ये आपणा गांव में ऑक्सीजन की कमी हो जाएली। इसू बढ़िया छे जार तू ही थारा गोदाम ने खाली कर्या। अरे मारी महाराण, समस्या आ कोने, समस्या तो और क्यूं छे। नहीं, अब ताणी तो तीन बार जार खाली करे गोदाम। अरे तो मालजादी का, समस्या तो वही ली, थारा सु नहीं जले जणा कांडे का हो जाए अतरो, लिमिट को खाबो करो जो दुख कोन पाणो पड़े। अरे गीजी, खाबा ने तो मैं भी लिमिट में ही खाऊं छूं, पण मारा कुण सा बाप का रिप्या लाग रिया छे जो मैं लिमिट में खातो। अरे तो जाऊले, थारा रिप्या ने लाग्या जणा काई वियो, बी थारा बाप पहलाद्या के तो लाग्या ही छी। अरे तो मारी सासू की मावसी, पहलाद्यो कोई रोजीना ही जीमबो थोड़ी ना करे छे, और बिया भी बे चारू बाप बेटो मावला ब्याव में आया छा। बीकी जत्ती तो मारे औलाद भी कोने जो बे पेराया होला, मैं तो बाकी ओज को मैं ही पेराया हो। जाए थारो सत्यानाश पूतड़े काट्या, तू के राम ने जवाब देलो, अब तो थोड़ा बहुत लखन ले ले, काई अभी भी गंडका की जियां ही करे छे। अरे हाँ, तू तो रेबा दे गंडका की मावसी, तू तो आ बता मावला कन कांडे आई छे। अच्छा। अरे पूतड़े काट्या, तू मरगो जणा मैं थारी बार घालबा आई छी। तूने 2 दिन पहले काई की छी, मेरे ताणी बेस लेर आजे, मैं बिमला का छोरा का ब्याव में पेंडर जाऊंली। पर थारे तो क्यों सुणाई कोन दे, तू हाल ताणी भी लेर आयो काई? थारी माँ देऊं, थारे आगे भी हद ही होगी, तू तो अब बता दे भाई, चावे काई छे? अजी मैं तो पाछे बता दूली, पहले थारा ई गोदाम ने पूछ लियो, ओ काई चावे छे, नहीं अगर ओ ई धोती में खाली हुएगो तो मारे भरोसे तो मत रीजो कि मैं दे दूली। अरे निकल जाओ तो निकल जाबा दे, मन तो ऊपरलो दो हाथ दे मेल्यो छे, मैं तो मैं ही धो लूला, तू तो थारी बताओ कने। अरे पूतड़े काट्या, बताबा ने काई छे, चुपचाप दुकान में जार मारो बेस लिया, अर थारा टूटगा वे तो मन दे दे पीसा जो मैं जार लियाऊं। अरे तो मने कोई रोज कोन आवे या फेर मारा पगा में कोई मेहंदी कोन लाग री, पीसा ही होता तो मैं ही लियातो जार। क्यों रे पूतड़े काट्या, गेला महीना की तनखा ही जो कुणसी बायली ने पधरायो जार? हाँ, बायली ने पधरायो यो, मारा बेटा की केरी कशीक छे, बो थारालो बाप हाल तनखा ही कोन दियो। ने दिए तो जार लिया वो इंडे बेटे काई छो, बो आर कोन देर जालो थाने इंडे। और हाँ, मारो बेस तो फेर भी पाछे लियाजो, पर आ 10 किलो केरी लेर आजो, मैं अचार घालूली। थारी माँ देऊं गाल भाई, था लुगाया आगे भी हद ही होगी। थाने एक बारी कह दियो कि मावला कन तो रिप्यो छोड़ मक्का को थोथरो कोने, पण थाके तो बी खेत में कर गेलो छे। अरे कुत्ती का पिल्ले की शकल का, अभी भी खेरी छूं, जार लिया अचार ताणी केरी, नहीं मारा सु बुरो कोई कोन छे। हाँ, मारी शकल तो कुत्ता का पिल्ला की जियान की छे, पण तू भी कोई सपना चौधरी कोने। थारी शकल तो सूलडी सु भी गई बीती छे। अजी अभी खेरी छूं प्यार सु, जार लियाओ, नहीं मालजादी का को जे जरकूट्यो कर दूली। अरे थारी ऐसी तैसी, तू ही काई धरती माला नीका पैदा हुई छे काई? ले कर देखां काई करे छे, मैं भी देखूं। हाँ, मैं ही पैदा हुई छूं। ले मालजादी का, मैं बताऊं तने। अरे गीजी छोड़ दे, अरे पारे छोड़ दे, अरे गीजी छोड़ दे, अरे कमरा में लागी है और अरे पारे छोड़ दे, अरे गीजी। अरे गीजी पेट में। दया को काम खाली हो जावलो रे। अया घिसियो रो पोरा। अया मार नाखी रा। अरे बचाओ रा। अया घिसी को दया। अरे अरे अरे, कमरा तोड़ दिया। अरे घिसी छोड़ दे, आप कर क्यों यार? अरे घिसी गलती होगी। अरे छोड़ दे यार घिसी। अरे, अरे मारा। उरा, उरा। अरे काई मारे, छोड़ ले काई यार। अरे छोड़ दे, गलती होगी। अरे आपका नहीं कर क्यों यार, छोड़ दे यार। अरे मारा। झुंडी, ओए झुंडी, अये रामा री काई कर री छे, ओलाड़ी सी आओ कने। अच्छा। अये इंडे ही छे, कड़ने गेड़ी छे, इंडे ही वे जणा बोले कने, काई मूला उगा मुंडा में? अजी इंडे ही छूं और जाबा ने जगह ही कड़े छे, थे तो आप बताओ काई के रिया छा? अये आ तो मने भी ध्यान छे कि थाने और जाबा ने जगह ही कड़ छे, पण मने या बता, मैं कोई थावड़ो जेठ जी थोड़ी लागू छूं जो तू बोल री कोने। अजी तो बोल री छूं को और किया बोले छे, थे बता दियो किया बोले छे, जिया बोल ल्यूंली मैं तो। थारी माद्याऊं गाल, थारा आगे भी हद ही होगी। एक बार तो मैं पूरा गांव ने ओटो दे दूं, पण थावड़े कने आया पाछे मैं भी आ सोचूं छूं कि अब काई करां। अजी सोच रिया कांडे छो और खे दियो थे तो, पेट में कांडे राखो छो, नी फेर पेट में मरोड़ा आबो करेला, डब्बो लेर भागतो फरेला। झुंडी, आ मत भूले तू कुणने के री छे आ बात, पेट में मरोड़ा होला तो बाने तो मैं संभाल लूंला, तू तो या बता बा थाराड़ी औलाद गई काई के रे की रुखाली करबा। अजी थे एक जगह टक्या होला जसी बता काली औलाद टकेली, बीकी कड़े जेर संख्या केरा की रुखाली राखबा की। थारी नानी ने रोऊं, किया कोनी बीकी संख्या, कोई हाथ पग थोड़ी टूटगा। बार दोनी टेम नाज पाड़े जणा तो कोनी कहे कि मावली कोनी संख्या खाबा की। अजी ये उछल रे किया छो मींडका की जिया, मैं जाणू छूं थाने ध्यान पड़ जावे छे, भाई बारिश होली कोनी है। आज 3 दिन होगा, बिन तो आ जावे छे नींद और कांटी गेलने से कुण केरिया ने पार कर ले जावे छे। थारी माद्याऊं गाल, थे कर दी सारी खांड को पाणी। अये लछमावती, अब कई तो आपणा पेडा में माल आयो बळ्यो छे, बाकी भी क्यों ऐसी तैसी करबा लाग री छो थे? अजी मैं काम कर दिया यार खांड को पाणी, जावे तो छे ही छोरो रुखाली राखबा ताणी। अच्छा। थारी माद्याऊं गाल, खैरी तो या जजाणी तो छठ की चौदसी कर दिया वे, इया वे छे काई रुखाली, वो चून को दासी रुखाली करबा कोन जाए, वो तो बिने दोपहरी करबा जाए छे। अजी अत्तो भी आलकसी कोने आपणो छोरो जो बंडे जार दोपहरी कर लो, दोपहरी करबा ताणी तो आपणा घर ही खूब छे। अरे आलकसी बो कोने, आलकसी तो तू बणा दी बिने, बीका खटा में दो दो प्याला राबड़ा का गेर ली जणा नींद तो आवे ही ली, बिने कोई भजन थोड़ी कर लो वो बैठ रे। अजी थे कोन पियो काई राबड़ी, जो बी ताणी के रे छो, वो तो फेर भी दो दो प्याला ही पिए छे। थने थाको भी ध्यान छे कोने, एक ही टाइम का सात सात प्याला टकाओ छो। की माद्याऊं गाल, तू खेबो काई चावे छे, वो एक बारी खे दे, अब कोई गोबर गोळ थोड़ी पीबा लग जाऊं, राबड़ी तो पीऊं ही लाग। ए रामा री हो, थे भी काई सुवारे पहली अड़ाई मारो छो, मैं तो आ खेबो चा री छूं कि थे चल जाओ बड़े और थे कर लियो रुखाली, नी बी छोरा का चक्कर में तो आपणे क्यों मक्का को तोतो रियो हाथ को नानी को। अये सारा ही काम मैं करूला जणा थे दोन्यू माँ बेटे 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 इने मावली बाहर घालो लाग, मावला जीवता कोई नुकतो करोला। अजी अब्बा तो थे ही देख लियो थाका हिसाब सूं, भाई थे बाहर घलवाओला तो मैं तो बाहर घाल लेला, अर थे नुकतो करवाबो चाहो तो नुकतो कर देला। देख झुंडी, थे दोन्यू माँ बेटो या करो, मने जीवता ने गंगा जी में ले जार बुआओ, जो न तो थाने 12 दिन करना पड़ेला, न ही मावलो नुकतो करनो पड़ेलो। मारा बटा की बात कर री छे मावला कने। अजी मैं तो क्यूं ही कोनी कर री, थे तो इयां करो, जार रुखाळी राख लियो, नी बाने कोई गेल से तोड़ ले जावलो केरियां ने। अरे इयां ही कियां तोड़ ले जाए, नाम छे झूंडो और काम करूं छूं ऊंडो, जो भी मावड़ा पेड़ा के सूं केरी तोड़ ले तो साळा ने बींडे ही काट कर द्यूं भूंडो। अजी भूंडो ही कांई, म्हारी चाहे तो बीकी दो फाड़ कर दीजो और बीको अचार घाल लीजो। और अब थे तो इयां करो, आ खाट ले जाओ और जाओ। अच्छा। चल तो ईकी मां द्याऊं गाल, मैं तो जाऊं छूं और टेम माळे पाणी पकड़ा दीजे कणा मत्ता साया, मर तो बींडे सड़बो करूं। जी तो थाने सड़नो कांडे पड़ेलो और थे तो इयां करो, ई खाट की साथ साथ ई पाणी का कैंपर ने भी ले जाओ। सही छे, ईकी मां द्याऊं गाल, कोई नाड़ पसार देख जिकी नाड़ ही काट लेबो करो। अब पाणी पीणो होलो तो कैंपर भी लेर जावांला। हाँ जी, राम राम जी। तो उम्मीद छे वीडियो में तो मजो आ गो होलो, तो दबार लाइक कर दियो और दबार शेयर कर दियो। साथ ही कमेंट कर बताओ वीडियो में कुण सी जगह सबसे ज्यादा मजो आयो। बाकी जो भी भाई लोग आपणा चैनल माळे नया हुआ है तो चैनल ने सब्सक्राइब भी कर लीजियो, ताकि नेक्स्ट वीडियो की नोटिफिकेशन थाने मिल जाए। तो मिलां छा एक और नया वीडियो के साथ, तब ताणी राम राम सा।